आज हमारे सेलू तांडेर माई हमू परसराम तेजा राठोड येना आज 14 दन पूर्वी देवाज्ञा वेगी, भगवान तारकन जे आत्मा आये छे चिरकालिक शांती द, पुनरपी मनक्यारो जन्म द। वेरो जकोण कार्य ई शेवटीन घडे करतानी भगवानेन वंदन करतानी छोटे से कार्यक्रमेन सुरुवात छ। आते लगेच हमारे महादू महाराज लोणीकर, तसेच हमारे उत्तम बापू खेरवाडीकर, इंद्रो सुंदर असो कार्यक्रम परिपूर्ण वेगो। भगवानेन वंदन करू छु प्रभु। आज आई जे आत्मान चिरकाल शांती द, पुनरपी मनक्यारो जन्म वय द। एर बेटी बेटा सामती, नाती पोते सामती, गणगोते सामती तन वंदन करता परमात्मा भगवानेन नमन करतानी मार छोटे से कार्यक्रमेन सुरुवात करू छु। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती महा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदे तो ज्ञानराजा सुपात्र, ते आठविता घडो महा पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, दत्तात्रेय भगवान की, शिव शंकर भगवान की, परम पूज्य लिंबाजी महाराज की, तपे श्री रामराव महाराज की, गुरु गोपीचंद महाराज की, बोलो भाई सब साधु संतन की, आज के आनंद की। तेरा भला उस गुणा। ए पोबरावाळी माओ हले हले। आळो लाग रे करिया मारे हो। बासरेवाळी माओ हले हले। आळो लाग रे करिया मारे हो। ए बासरेवाळी माओ हले हले गजारो। पैदा करतानी जगेमा फरारी हो रे। बहुत बढ़िया। ए भेद रे हर देवा। काल सुदे रे सबरे। ए जगमग जगाय मेरे। रात्रे माई वास कळवा चैतन्य शक्ती। वा वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबास। सेवालाल महाराज चरण कमले नमन करतानी। वा। छोटे से कार्यक्रमेन सुरुवात वीजो। वा भिया। संत के। हा। भजन तीन अक्षरेरो छ। छ र भिया। भजन तीन अक्षरेर छ र। ए तीन अक्षरेरो छ। शाबास। ए तीन अक्षरेती जीवडारो उद्धार वे जावच। वच, वच, वच। पण कना? भजन करिया जना र। संत के, भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस केण्यासाठी भिया। भजन कीर्तन कशासाठी? भवसागर पार तरण्यासाठी। भजन कीर्तन कशासाठी? मनोरंजन करण्यासाठी। भजन कीर्तन कशासाठी? धंदे बिघडण्यासाठी। भजन कीर्तन कशासाठी? खाली पडलेले पैसे खिशात टाकून सकाळी घरी जाण्यासाठी। चालगो काई तारो? हाव नी महाराज, वरच सरायचा नी। अंगज बीमार छु म। मग कुण आको मरे नायक पछात? म्हणजे, म्हणजे, म्हणजे? पण आकरण कुण कोतो ना आता? हा, कोनी रे? हा। तारीख दे दिनो आपणे दत्तात्रय भिया। हावनी, हावनी। आपणे ना? हा। आणि आपण उत्तम बापू हिंदू, हमारे माधु भिया रे। केनी आशारच महाराज पिसाना बोलणो कर। पिसार कोनी केरो रे। तार काई गलती छ माई? हानू छेनी, पिसार वात छेनी। छे, छे। पण का? का? भगवाने नमन करू छु प्रभु। शाबाश। भजन ओर सारू कोनी विजू। आहा। तार कोटीती पाप कट जावा, भजन कर एक घडी। वा, वा, वा। तारो जलम मरण चुक जावा, भजन कर एक घडी। हा, जलमेर भजन करेर विये। वा। लबाड कोनी केरो। आहा। मार मुंडेर माई से फोडा आमेले छ। आमेले टोटल। हा। सनमन गोविंदा जेको जोर। काई मत करे। ए, केरो छु रे। हानू छेनी हो। हा। भगवान। वा, वा, वा। हा, देखाळो तू छी। हा। ले जावाळो तू छी। तू छी रा। साधु संत परमात्मा ईज के, क्षणोक्षणी हाची करावा विचार। तरावया पार भव सिंधु। हा। वा। भगवानेन वंदन करतानी कार्यक्रमेन सुरुवात छ। हा, बरा। बाळू उदबत्ती कपुरेरी जोत। हा। आज आलो रे बाबा ओत। बलाऊ। हॅलो। ए बाळू उदबत्ती कपुरेरी जोत। बलाऊ। बलाऊ। ए भैया। हा, पारी तरी रोले तडू मर गोदो। रोले तडू नाचिवा तो कीदो तो। जगेरे माई नाम कीदो तो। पौरा गणेन गाजी तिरल बळायो तो। बाळू उदबत्ती कपुरेरी जोत। ए भैया। आहा। जुरी राजा दोरा पार कर रो तो। मा पाणी भरा गो तो। हा, बेटो बेटो सेवा साधे न लो तो। बोल, बोल, बोल। चुडा मोतीर दोना चुडा चोडा दिनो तो। बाळू उदबत्ती कपुरेरी जोत। रुडी आलो ए भाया बलाऊ। नाटो आलो रे भाया बलाऊ। ए भैया। बोल, बोल। हवरा। हा। हा। मटाई माई घाले ते जेर। वा, वा। आवोई मटाईन सेवा भा मारो खाव। हवा, हवा। खातो जेर न मोत कोनी आव। हा, हा। जगेरे माई ओरो नाम वे जाओ। वा, वा। बाळू उदबत्ती कपुरेरी जोत। आलो रे बाया बलाऊ। वारे, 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 वारे। बाया बलाऊ। ओ, बाळू उदबत्ती कपुरेरी जोत। धाटो आजो रे भाया बलाऊ। रुडी आजो रे भाया बलाऊ। ए मोतीवाळा, वा, वा, वा। ए सेवा भाया। वा, वा। अरे समाज तारो वाट देखच। हा, बरं। अरे गोर समाज तारे सारू झुर्रेच रे, झुर्रेच। झुर्रेच रे भिया। अतराच कोनी। हा। आज साधू संत कच। वा, वा। गौ माता तारी वाट देखरीच। बोल, बोल। हा, बरं। मार गोर कसा बेन ढोर वेचावेच। हा, हनुमान। ए भिया। ए भिया। हा। बाळू उदबत्ती कपुरेरी जोत। आजो, आजो रे भाया बलाऊ। रुडी आजो रे भाया बलाऊ। ए भिया। हा, कासाया बाये जोडत दोई हात। देश प्रभु समाज पासात। बोल, बोल। ए तारे समाजेन केरो आधार। बोल, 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 बोल। कनाए जियाए जिए कावेळ। हवा, हवा। बाळू उदबत्ती कपुरेरी जोत। आजो, आजो रे भाया बलाऊ। रुडी आलो रे बाया बलाऊ। ओ, संत वर्णन किदे परमात्मा तोन। शाबास। सेवा भायारो भाटारो नंगारा वजायो। वा, वा, वा। पानेर थाळी वजायो। हा बरं। काकडीर झांज वजायो। वा। ओ, वा। जेन साधू संत कहते दादा। शाबास। ओ, माईकवाले, या चाटीला ट्रिबल सोडा थोडं लले। का करू छु म? वंदन करू छु प्रभु तोन। साधू संत वंदन किदे। जगेर माई नाम अमर वेगो। पण जेरे सारू साधू संत वर्णन करतानी जीवन चलो गो जको पुन्हा पुन्हा मळेनी महाराज। मळेनी, मळेनी महाराज। बराबर? वा। परसराम बापू चलो गो। हा। आज 14 दिन पूर्ण वेगे। शाबास। शेवटेरो कार्यक्रम। हा। और आपण किदे। वा। दन भरेरो कीर्तन वेगो। हा। और लारती अन्नदान वेगो। वा, वा, वा। अब रात्र भरेरो भजन। हा। भजनेर माई पूजन। पूजन। हमारे उत्तमजी बापू कोबी है। वा, वा, वा। उत्तम महाराज बोलन चलो गो। शाबास। महादू महाराज बोलन चलो गो। अब काई बोलेवाळो छु। म तमारो दास, तमारो बेटा, तमार मुंड्यांग वर्णन काई करेवाळो छु। हा। जन्म दिनोज भगवानेन वर्णन करतानी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळा छा विजो। शाबास। साधू संत परमात्मा ईच कच, क्षणोक्षणी हाची करावा विचार। तरावया पार भव सिंधू महाराज। पछ भव सिंधू पार जर तरन जायर विय। वा, वा, वा। तोच भगवानेर भजन लागच। हा, बरं। साधू संत ईच के। हा। एर सारू कधीतरी कामी लगावा ये शरीरेन। शाबास। ओ। हा, बरं। चल गो। वा, वा। जेन बापू। हा, बरं भिया। आज बेटी बेटा झुरच। झुरच रे भिया। दत्तात्रय भिया मन फोन लगाय। लगाय, लगाय। महाराज केलागो बापेर कार्यक्रम छ, तोन आणो लागच। म को बिंदास। हनु कोनी को म। हा? बिंदास। म को भिया, हा। कार्यक्रम कनार छ? कनार छ? अबे महाराज कला 12 तारीखेर छ। वा। म को आऊ छु। कतराक द्यायची? काई? आपण गुजराणो। पिसा मिसा बोलो कोनी म। कसे ना? हा, हा। पिसार बात कोनी। ऐ काईच बोलो कोनी। वरन परवे जाय। अनु कमत रे महाराज। हा? परवा दिदी ये कोनी, नुज मुंडे फाडते रे जाया। कोनी हनु मत क। हा? दुरेती आवाचा। शाबास। ओंदुन बी कळच। कळच, कळच। करतानी आपण दुरेरो प्रवास विजो। हावनी, हावनी महाराज। बराबर छ? वा, वा। करतानी भगवानेन वर्णन करतानी। शाबास। छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळा छा। हा। आज आंधळो सजाऊ घर मारो। वा। आज आंधळो सजाऊ घर मारो, आवद्या माई राम प्रभु आयो बाबा, बाबा। अरे वा। आज आंधळो सजाऊ घर मारो, आज आंधळो सजाऊ घर मारो, आवद्या माई। राम प्रभु आयो बाबा, आवद्या माई। राम प्रभु आयो बाबा, आवद्या माई। राम प्रभु आयो बाबा। अरे छोरी सबरी वनेम फरारी। आ छोरी सबरी वनेम फरारी। राम प्रभुरी वाट जोवारी। राम प्रभुरी वाट जोहारी देहारी। शाबास। राम प्रभुरी वाट जोहारी। अरे मीठे मीठे बोर ओलडी म मेल। बोल, बोल। मीठे मीठे बोर ओलडी म मेल। खादे खादे बोर दूर फेकाव। फेकाव। खादे खादे बोर दूर फेकाव मेल। खादे खादे बोर दूर फेकाव। आ मारो राम आय मीठे बोर खायो। अरे भक्ती असो करी जाय। वा, वा, वा। भगवानेन हानू बलाई जाय। हा। हा। भगवान आवच। और काम करच। माधव महाराज को हवाल। वा, वा। अरे नामेती उद्धार वच। और भिया। नाम मीराबाई लिदी करन को। मीराबाई लिदी। अरे जूझ। वा। राम प्रभु वाट देखली। वा, वा, वा। मारो राम आयो, मीठे बोर खायो। बोल, बोल। हा, मारो राम आयो, वा। मीठे बोर खायो, वा। मारे जीवडान आनंद वियो। मारे जीवडान भक्ती। आनंद विय पायो। आणि राम। मारे जीवडान ये शरीर उद्धार वच। आनंद विय। आज आंगणो सजाऊ घर मारो। आज आंगणो सजाऊ घर मारो। अवध्या माई। राम प्रभु आयो पामायो अवध्या माई। राम प्रभु आयो पामायो अवध्या माई। राम प्रभु आयो पामायो। हो, हो, हो। आज आंगणो सजाऊ घर मारो। वा। अवध्या माई। राम प्रभु आयो पामणो। पछ भगवानेन बलाव। बलाव। भगवानेन बलाव। बलाव। भगवान आतानी तमारो काम करच। करच, करच मारा। पण कना? बलाया जना। जेव्हा बोंबीचा देठ तुटे, तवा सखा विठ्ठल भेटे र। ऊ भेटचच। हा। ऊ आवचच। आवच, आव। आपण बलावणो वेगळो छ। वेगळो, वेगळो मारा। आपण बलावचा कना? पाणी पडे जना। बलावणो आपणो। आपणो बलावणो। हा। आपण बलावचा कना? पेरणी साजेनी जना। हा, एक नाम इन्कलाब जिंदाबाद। आपण बलावचा कना? पेरणी साजेनी जना। अन वोन लेजो जल्दी। वा। हा, सारी सत्यानाश करजू भजन। शाबास। आपण बलावचा कना? हा, आपणे वागडान कोई छोरी देईनी जना। बलाव। बलाव। आपण बलावचा कना? आपण भेसी दूध देईनी जना। हानू देईनी। हा। बलाव ना। बलाव, बलाव। आपण बलावचा कना? आपणो बकरा गमा जाव जना। करतानी कुणसी वातेर विचार करा। वा, वा, वा। विचार करतानी जाय सारू भजन छ। शाबास। छोरी सबरी वनेम फरगी। फरगी रे भिया। बापेन केलाग बा। बा। मार वायाम कलागो तू बकरा काटू केरोची। वा, वा, वा। मार एके सारू कलागो दी चार लोकूर जीव लेऊ केरोची। शाबास। पछ म जना वाया किदी तो बकरार जीव नुजरे जावच निकला। हा। निकळगी। वा, वा, वा। भिलल नामेर छोरी। शाबास। जंगलेम फरगी, एक बोर तोड। हा। ओ बोरेन खाव। खाव। बोर मिठो विये तो मिठो रखाड। रखाड रा। खाटे खाटे बोर फेक द। फेक। आयो। वा। भगवान आयो, आयो बेटी। आयो। भगवान आयो, आयो बेटी। वा। पसी, हा। वा। आसू गी जागे बापू ओर पगेती। पगेती। आसू भिजागे बाबू ओर पगेती भिजाए। आसू भिजागे बाबू ओर पगेती। कई दनेरी ऊ आज देखरी ती। बोल, बोल। कई दनेरी ऊ आज देखरी ती। वा। भगवान, हमारो परशुरामजी बापू तारकन आयच। शाबास। येन सुख शांती जागा द। हा, बरं। पुन्हा रूपी मनक्यारो जन्म द। हा। नी तो वा। कई काय कई चले गे। शाबास रा। हा? हा, वा। हात जोडू छु म भगवानेन। बोल, बोल। परशुराम बापू आयो तारे कन। कमळेरो फूल बणा नाकवोन। बोल, बोल। अरे गडी री भगवान पगे कन। कन। शाबास। अरे गडी री तारे पगे कन री। अरे गडी री तारे पगे कन। नी तो बणावोन पायरीरो भाट। बोल, बोल। नी तो बणावोन पायरीरो भाट। आतू जातू लोक दर्शन लिय सोता। सोता। आतू जातू लोक दर्शन लिय सोता। शाबास। आतू जातू लोक दर्शन लिय सोता। आज आंगणो रोज जाऊ घर मारो, आज अंगणो सजाऊ घर मारो, आवजा माई। राम प्रभु आयो पामणो आवजा माई। राम प्रभु आयो पामणो आवजा माई। राम प्रभु आयो पामणो। ओ हो हो। क्या लेकर आया था, क्या लेकर जाएगा? अरे मुट्ठी बांध कर आया था, हाथ पसार कर जाएगा। काळाची उडी पडेल जेव्हा, अरे सोडवीन तेव्हा। माय बाप। बस कुण सोडायवाळ तमने हमने? हा। आपण देर केरे छा। वा, वा। हमारे वैजनाथ पवार राठोड, सासीज भगवान सबरीर विटेवर खादो करताणी, हा। 100 म्हणजे 51 रुपयारो बहुमान छ। सेवाभाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज उंदरे संसारेम, उंदरे बाल बच्चा नाती पोतेन आनंद सुखी रखाड। संसारेम गुतारे छा आपण। हा। आपण काई केरे छा? काई महाराज? बेटा मार। बाबा। बोडी मार। मार। घर मार। मार। खेत मार। मार। केलडा मार। मार। गावडी मार। मार। शेळी मार। मार। कुकडी मार। हा। कुकडी माईर विंडा मार। विंडा माईर पिल्ला मार, माते माईर जुये तार। घळ घळ वेरी महाराज। केर? तार। सुधर। मग तर ओळो छु आहे बस। भाई चीज कोणची आप साठ भाऊ वेगोची। हाव नी भिया। बराबर। वा, वा। से? हा। भाई, भाई वेगो वेतो जगण वेतो। हावनी, हावनी। आप साठ भाऊ वेगे छा आपण। हा, तो काय वेगो बचा? म्हणजे ताती मोठो म छु। हा, म ताती नानक्या छु। हा। सिरियल नंबर लिदे छा। काही बी आहे। हा। हानु कोनी केरो म। वा, वा। पण विजू। आओ। ई मार भाई नानक्या छ। वा, वा। हबालाम भजनी नाने परळी कन थांबगे। थांबगे। मार मामा काई के, म ढोलकीर पाना लू छु कला। वा। म को मा ल। ल, ल, ल। तू पाना ल। हा, म डिझाईन लाकन आऊ छु मको। म डिझाईन लाखू छु। वा। मार मामा पाना लेलदो। रोडेर कोंटा भुबेरो। रोडेर कोंटा भुबेरो। बॅग झलमेलो। बॅग झलमेलो। मुंडेप दस्ती बांधमेलो। मुंडेप दस्ती बांधमेलो। रोडेर कोंटा भुबेरो। अन रोडेर कोंटा भुबेरो। एरकन दी पियेवाळा आये। दी पिदाळे आये ओरकन। एरकन। ओरकन। हा। हा। हा, त्या मॅ। ओरकन दी पिदाळे आये। एन हेटे दिवस दिटे। मार मामान हेटे दिवस दिटे। देखन केरे। देखन केरे। दादा। दादा। कराडी शेवटेर कतरा रुपया लेची कलागो। ए। हा। हानु कोनी के। वा, वा। पण दिटे। दिटे। अन देखन पुचरे। हा। देखो, एर माई एक वात छ। छ, छ। जो आचो मनक्या विये नी। हा। अन वो संगतेम जर पडगे नी। वा, वा। उंदू बराबर आपण बी इज्जत चल जावच। जावच, जावच। एक नेम छ माई। हावनी, हावनी। हमार काई छे, हम घणमे घणमे ती आवाचा भजन कराचा। वा। भजनेर माई भजन आसो करी छे। वा। ओ, भजन करगे। करन चलेगे भजन। वा, वा। वो भजन आज आठवण छ विजू। शाबास। बराबर? हा, बराबर। बस तमने न हमने बी भजन करेर छ। हा। खूप जणे ती भजन करेर छा आपण। वा, वा, वा। पण हा, वा। ये मने बंधन रखाणो लागे छ। शाबास। ये मने जर बंधन वेगो, हा। जन्म मरणेर पेरो चुकगो विजू। वा, वा। साधू संत परमात्मा कच। शाबास। ओ, कधीतरी कार्य करन जावा। जा, जा, जा। परशुराम बापू चलो गो। हा। भगवान उतारे कन आये छ। आये छ। पण बणायर विये तो एक पायरीर भाटा बणा। शाबास। कोई जर आये तो दर्शन तार पगेती वेव करिये। हावनी, हावनी। नी तो एक फूल बणा। बणा। हर घड़ी तार गळेम रिये। रिये, रिये। आसो हानु विनवणी बेटी बेटा समती आणि हमारी मंडळी समती छ। वा, वा। आओ। वा, वा। मनक्यार नाम वच र। वच र। मरेप तो कोई वच। वच। मरेप तो नाम लच। शाबास। भगवानेन एकच का? हा। सारी जग छूट जावच रे। वा, वा। तो रामाना छोडतानी झालो रे पराणिया। वा, वा। अरे तू झालो आगळिया रे। ए भिया। रे पराणिया। हा, तो रामाना छोडतानी झालो रे पराणिया। गरिया धुड़ेरो गरिया। बोल, बोल। ए भिया। हा। पडो जमी अब फुट जाय रे पराणिया। ओ ना माना जोड़ा दाणी जाओ रे पराणिया। वा रे वा रे वा रे वा। ओ, ई जीवन धुड़ेरो गरिया, धुड़ेरो गरिया। वा भाई बोल। ई एक जीवन धुड़ स धूड़। हा। ओ? हा, धूड छ धूड। अरे धूड छ धूड। शाबास। जर मनक्या मरगो। हा, बरं। मनक्या मरगो नी। वा, वा। लेजान बाळ दच। हा। अन बाळन ताणी विजू। वा, वा, वा। गोलियाती राख वे जावच। वच, वच। जुई जीवन छ। हा। अतराच कोनी। वा, वा। ई जीवन ओ। वा, वा। ए भिया। वा, वा। ई जीवन लकडीरी मोळी, लकडीरी मोळी। वा, वा। आ, लागो अंगार तो बळ जाय रे पराणिया। अरे वा रे वा। अब मेरे भाई बोल रहे हैं। ए जीवन ओ। अरे ई जीवन लकडीरी मोळी, लकडीरी मोळी। बोल, बोल। ए लागो अंगार तो बळ जाय रे पराणिया। ओ रामाना जोडताणी जाळो रे। ओ, अरे ई जीवडा एक लकडी छ। लकडी बळ जावच। वा। जुई जीवन एक दन बळेवाळो बळे। वाळो। नाशिवंत देह जाणार सकळ। वा, वा, वा। आयुष्य खातो काळ सावधान। हा। ये भजन दिने जकोण भेट हमारे शालूबाई गुलाब राठोड, इंदू सामती 21 रुपया, गोविंद लालू आडे, इंदू सामती 100 रुपया, विठ्ठल उद्धव पवार, इंदू सामती 21 रुपया, अनिल नामदेव राठोड, इंदू सामती 21 रुपया, आणि हमारे समाधान भगवान राठोड 11 रुपया, भगवान सुभाष राठोड 11 रुपया, आणि हमारे मोक्ष बालासाहेब राठोड, इंदू सामती सुद्धा हमने ना 11 रुपया बहुमान जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराज आशीर्वाद, सेवादास सद्बुद्धी जगदंबा, तपस्वी रामराव महाराज संसारेम सुखी रकाडा आणि कार्यक्रमेना सुरुवात म्हणजे का? वा, वा। मग का केरोस तमने? हा। जगेम केरो कुण छ रे महाराज? केरो कुण छ? शाबास। आज देख रे हमारे उत्तम महाराज है ना? वा, वा। चार पाच भाई सोबत छ। सोबत, सोबत। नानक्यापणेती वेते जुगो वेते आबे लगज बी। हा, सोबत जरा। छ नी विजू। वा, वा, वा। कतरा भाग्यवान छो। हावनी, हावनी। हो। वा। कतरा पुण्यवान छो। छ, छ। मनक्या हानू वेयची आहे। शाबास। मरेर बाद नाम निकळच रे। निकळच रे। वच। हा। लोक आचो कच न भलाई कच। कच। मरेर बाद कच। शाबास। फक्त अतरान केयची आहे। हा। आपणो मनक्या आपणेती न कटाळीची आहे। शाबास। नी तो तार बेडका निकळे, पछ बाई के भगवान। हा। वटा रे, वटा येन वटा। वटा। बेडका फिकरोज वटा, वटा। वटा, गोदडी सगट वटा। गोदडी सगट वटा रे, येरी सरकत खपगो रे, वटा जल्दी। हा। बाई मनक्या हासच बडा। अन काई रोय पछ बिचारी। मग का केरोस तमने ना? हा। भगवान, भगवान, भगवान बाई म्हणे, ए वटा रे वटा। वटा। ए कद खपगो रे, रिशेर वटा रे जल्दी। गोदडी सगट वटाऊ। हा? हा। हानू न केयची आहे। वा, वा, वा। मग का केरो छु? हा। हमार डांडेम डोकरा मरगो। कना? कना परमेदन। हा। कना मरो बा? हमार डांडेम डोकरा मरगो। हा। मी नाको वेगो। वेगो, वेगो। से लोक बेठे वेरे। वा, वा। अन बाई मनक्या वर डोकरी ढावलो कर करन रोरी। रोरी, रोरी। एक नेम छ। हा। माटी जर मरगो। बाईन कनाई गळ हारदाणो मारा। बाई मनक्यान कनाई गळ हारदाणो। तो बाई रोच। तो बाई रोच। नितर कधी कधी झेंडू बाम गसल्यान ऊ, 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 भक्कम जाग करच मारा। हानू कोनी? हा। माटीर कनाई गळ हार जाणो। गळ हार जाई जाणो। बाई एकच बात केरी। एकच, एकच। अब तांडेर नायक आयो। आयो, आयो। ए बाई। वटाव। रो मत बेटा। हा। मरणो जरणो सेन चिकलान वटाव डोकरान करन केरो। वटाव बाजे सकट। पण डोकरान वटाव केरे वतराम काही लोक केरे, शेवटेर हांगोळी तो करावा कला है ना? वा, वा। ले जाय अजना, ले जाय, आपला हांगोळी तो करावा कला। हावनी, हावनी। शेवटे डोकरान हांगोळी करा नाके। करा नाके। हांगोळी करान धोती पेरा नाके। वा, वा। कपडा नाक नाके। हा। पगडी घाल नाके। नाक दिने। अन डोकरान वटान ले जावा केरे। केरे। डोकरान वटान ले जावा केरे वतराम काही लोक केरे। वा। डोकरान वटान ले जाय छी कलागो। छे, छे, सही सगासेण आयवाळ रेगेस। काही लोक आयवाळ रेगे, जसे का आपण खुर्ची बसारा कला। बसारा, बसारा। आप धेर डोकरान खुर्ची बसार रे। हा। मरो मराय मनक्या खुर्ची बेसकू? बेसेनी। डोकरान बसारे, डोकरा एकड़ीच बतल रो। हा, धळ केरीच करो। लोक केलाग हानू मत बसारा कलागो, एर काहीतरी। हा। ना हातभर हातभर खुटी देखो कलागो। वा, वा। एक दडीनी एक खुटी। हा। एक दडीनी एक खुटी। एक खुटी लगाव कलागो। अन ऊ जो कोण खुटी टटीम खसोडे। हा। डोकरान मुंडी हानू बराबर बसार नाके। शाबास। डोकरा जसो काही बोलेरो दकारो। दकारो, दकारो। अन बाई मनक्या ढावलो कर करन रोरी। रोरी, रोरी। बाई कुकेरी। हा। साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा रे। हावी। परळीरी हटेन जातो तो। वा, वा। मारकंदी 500-600 रुपया लेतो तो। हावा। एकांदी चेपटी हुसेती पियातो तो। वा, वा। मुंडीन खरिया लातो तो। हावा। मारे हाते मा देतो तो। वा। ओर म नंगार रांती ती। शाबास। दोई जणा बेसन खाते ते। हावा। नरमी, नरमी। वा। नरमी, नरमी। मुंडेम पाणी आवगो महाराज। के रे? हमारे। नरमी, नरमी, वा। नरमी, नरमी मारी थाळी मा फेकतो तो साहेबा। ना दुसर बाई कुकेरी। हा। या शिला। ए, शिला नाम मतलब। काय? शिलाबाई नाम मतलब। कसेन रे? आतेर शिलाबाई आन झडपेन लग जाय। मातेर शिलान मत महाराज। मातेर शिलान कोनी केला रे, मती क। या शिला, हा। येंडी वेगीची। रो मत। रो मत बेटा। से मरेवाळ। से मरेवाळ छा। रो मत। काई रोरीची या, काई रोरीची, रो मत। कळेनी काई। एकदम तोन मन भी मरणो ना डोकरी वजी कर। हा। हा, याडी। आऊ। मारो ज्ञानी साहेबा। शाबास। कनाई भांडो कोनी। वा, वा। कनाई मारो कोनी। लोकुर घर पुरे कोनी। कसे? डोकरा मारो गना जपे। कोनी। या, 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 काई रो, जा, जा, जा। ए बाई, रो उकरे दे, वंचान निकळा। हा। हानू केरो। केरो। डोकरी तिसरो ढावलो करेरो। करेरो। अन परतीशी बी लारेन जकोण आयरो। आयरो। अन डोकरार दोई खुटी निकळेरो। निकळेरो। अन डोकरार डोकरी पडेरो। हा। अन डोकरी तिसरो ढावलो कु किदी। वा, वा। साहेबा। शाबास। तारे हिसेरो। अबे। तारे हिसेरो। वा। मन काकोनी लेगो विय रे। साहेबा। हानू केरो। वा। सीबी आयरो। हा। डोकरार खुटी निकळेरो, डोकरा डोकरी पडेरो। डोकरी उठन आंगे राळी गाठेरो, याडी मरी एकला। छोडो एकला, कशेर काई छे? डोकरा बकरीच भरो जीव तो छोडे बांधी। वा। ए मनक्या, नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी, आई कुणाचे, बाप कुणाचे, कोर कुणाचे सगळे सोयरे। कुणाचे सगळे सोयरे, कोण कुणाचे सगळे सोयरे। आई कुणाचे, बाप कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे। कोण कुणाचे? कोई करी घरी। कोण कुणाचे? अरे, मेल्यावरती माणसा, वा। मेल्यावरती माणसा, मेल्यावरती माणसा तुटतील धागे दोरे। नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी। अरे बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, वा, वा। बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, वा। कोण कुणाचे सगळे सोयरे। बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे। कोण कुणाचे सगळे सोयरे, कोण कुणाचे सगळे सोयरे। मेल्यावरती माणसा, वा। मेल्यावर मेल्यावरती मान जा, मेल्यावरती मान जा, तुटतील धागे दोरे नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी. हो, हो, हपच येर सारू केरच नाही रे. हा? अरे मार बाप चलो गो. चले गो. आज वेगे रे 14 दन परिपूर्ण वेगे. शाबास. ये मंडपे में बेटीन, जमाईन, नाती पोतेन कोनी दखायवाळो बाबा. आहा. पण जो तमने न आमने एक दन जाणो लागच. वा, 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 वा. हो, करतानी येनच कच. हा. खुटी लोसेरा रे गो खुटी बागाई. हा, हा, हा. कोनी आवारे भिया मोदी मा. खुटी लोसेरा रे गो खुटी बागाई, कोनी आहे रे झाडे. मोदी मा. ए खुटी लोसेरा रे गो खुटी बागाई, कोनी आवारे भिया. मोदी मा. लगा, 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 लगा. आवारे तारे वो देवा. ए धन केलो मारे सुनील भियाना. ए वरो बाप चलगो वेगे 14 दना. ए कोनी दिकारो बापा वोना. करतानी 100 रुपया दिनो भजनेमा. ए खुटी लोसेरा रे खुटी बागाई, कोनी आवारे तारे मोदी मा. खुटी लोसेरा रे गो खुटी बागाई, कोनी तारे मोदी मा. हा, धन केलो भिया, ए भिया. हा, बोल, बोल. हमारे सुनील भियाना. बोल, बोल. ए भगवान, ए मारो बाप आवगो आयो तारे काना. ए 14 दना वेगे बापेना. खारो विया कदरे रोविया रा. हा, भाई बोल. ए खुटी लोसेरा रे गो खुटी बागाई, कोनी आवारे तारे मोदी मा. ए खुटी लोसेरा रे गो खुटी बागाई, कोनी आवारे तारे मोदी मा. ए सचिन वैजनाथ राठोड. बोल, बोल. ए रेवाळो मार सेलू गामेरा. बोल, बोल. हवा. ए 200 रुपया दिनो रे भजनेमा. भाई, वाह, भाई, बोल. प्यारे भाइयो, मुंड्यांग यूट्यूब चालू छ. चालू, चालू. अभय महाराज YouTube channel. Channel. अरे मुंड्यांग यूट्यूब चालू छ. वा, वा, वा. परसराम बापूर भजन आत वेरो छ. हा. हमार सेलू तांडेर माई. वा, वा. पण जत जत मार गोरमाटी छ, मार समाज छ. हा, हा. वो यूट्यूबेम देखत हमार उत्तम बापूर भजन. हा. महादू महाराजेरो भजन. वा, वा. अभय महाराजेरो भजन. वा, वा. अभय महाराज YouTube channel. Channel. जास्तीत जास्त लाईक करो, लाईक करो. सबस्क्राईब करो. हा, हा. आणि ये भजनेन आछे आछे विचार लो. हा. ए सचिन हमारो वैजनाथ राठोड. वा, वा. अरे 200 रुपया भजनेमा दिनो बहुमान. वा भाई वा. ए सेवा भाया सुखी रखाडे सबोना. देख, देख, देख. ए ओन वजी ओर सारी परिवारेना. वा भाई वा. खुटी लोसेरा रे खुटी बागाई, कोनी आवारे तारे मोदी मा. लोसेरा रे खुटी बागाई, कोनी आवारे तारे मोदी मा. ए दत्ता परसराम राठोड. अरे हमार परसराम बापूरो मोटो बेटा. अरे मने मने सुरोज बा. अरे 14 दन वेगे बा कत बेटो छी रा. अरे तारे बेटाती रिसागो काई रा. वा, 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 वा. काई वेगो बा तू कत बेटो रा. बोल, बोल, बोल. ए 100 रुपया दा जमाना दाओ. अरे मोदी मा. पाटेलारी खूटी बाजाई कोरिया। अरे तारे बो। ओ! काई? हमारे शंकर उत्तम पवार, इंदु समिति सुना हमने ना 11 रुपया बहुमान। हमारे दत्तात्रेय भैया परसराम राठोड आणि सुनील परसराम राठोड, सचिन राठोड, इंदूर समिती 101 रुपया बहुमान, 201 रुपया बहुमान। सेवा मनक्यार काई छे? वा वा। म आप तमार मुनांग बलदारो छु। हाव नी। हम काई बलदारो कोनी करेन केरे काई? थांब रे। तारो काई चाल जावस माई? अब काई जायलीच बात। म तमार मुनांग बोल रो। तो काय को मोदी सरकार वेगो काई? म परोटी ती आत आयो। आय, आय। उत्तम बापू केरवाड़ी ती आत आयो। आय। परसराम, हमारे महादू महाराज लोणी ती आत आयो। आय, आय। केर सारू? पिसा सारू। काय? वंदूर तो काय ग्या, हो तो आई बी बा भजन बोले, पण तू 100% वरस राहायची मला। पिसार वात छेनी येत। हा, हा। पण चलो गो माटी। हा। वा। हमारे वैजनाथ राठोड, इंदूर समिती, हमने ना बापूर परसराम, हा, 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 परसराम बापूर भजन बोलणो करतानी हमने 51 रुपया बहुमान छ। सेवादास महाराज, म्हणजे का? वा। साधू संत ईच के। शाबास। जो वरेकनती आयचा नी आपण। हा। पण वरकनती आयचा तो एक दन वरकन जायर छ। जाय, जाय रो। काही आई नी रे। हा, हा। फक्त येतच छ। हा। बाप बेटा आची रेणो। हा। जेठाणी देरवाणी आची रेणो। आची रेणो। सासू बोडी आची रेणो। आचीच महाराज। भाई भाई आची रेणो। हा। हो। वा, वा। समधी समधी आची रेणो। वा। समदण समदण आची रेणो। हा। तांडे माई आचे रेणो। रेणो। गली माई आची रेणो। रेणो। लोक मिठो दाक नाम लचन, तो लचन। मिठो दाक स्वर्गेम जाग मळ जाव। मळत, मळत, स्वर्गेम झुल्ला पण हलावस तुम्ही। हा। हा। अन तम जर येत तेडी चाली। 22 हातेर हिंदोळे फाळावस ऊपर महाराज। तम जर येत तेडी चाली। चाली। ऊपर झुला परती हेट फेक दो। बोडी ये तो सासू सेवा कर लेणो। हा। आतेर सासू आची तर काहीच कोनी, आता डोकरी मस्त तर करीच रे महाराज। चिकणी चिकणी मस्त। हा, कोनी आत व्यवस्था चालूच महाराज। ही डोकरी तर मळक मळक हाजरीच। कोनी, कोनी, डोकरी आज देख, देख, हसत कोनी। हा। हा, कोनी आची तर काय डोकरी? कोनी, कोनी, मस्त। डोकरी, डोकरी तर बता, आज आतेरी बोडी सेवा करीच ग। कोनी सेवा करच ग। कोनी, कोनी केरे ते म्हणा। हा, ते डोकरी मस्त दिखारे, मळक मळक हाजरे। हा, ते डोकरी डोकरी ठीक दिखारे छे। हा, ते कोनी, कोनी सेवा करीच ग कोनी सेवा चालू छे नी। हा, आतेरी बोडी परबाती बीजू। 4 वाजता उठच महाराज। परबाती 4 वाजता उठच ग आतेरी बोडी। अन गेम टोपो घालदस। गेम टोपरो घालदस। हा। अन परबाती उठन ससरेन कच। हा। वडारी। मुंडो धो। मुंडो धो। मली दो खोन खेतेन जो। मनी चार तू, तोन काही मालम। हानु केई नी कच। अल्लाह रे दा। पण टोपरो खरावच कच। हा, खरावच, खराव। आतेरी बोडी। हा। बोडी बीजू। वा, वा। आतेरी बोडी सासू ससरेन रोन मसळन मसळन हांगोळी करावच कच। करावच महाराज, रोज मसळन मसळन हांगोळी करावच। पण कना? सासू ससर छिदे जाव जना, मर जाव जना। हानु छेनी हो। हा। पछे सर विचार करा। करा, करा। येतच रे। येतच, येतच। हमार माधु बापू कोजू, माधु भिया कोजू। वा, वा। से आतच। आतच रा। याडी आणि बापेर सेवा करलो आतच। आतच, आतच। सासू बोडी ती आची रेणो आतच। आतच, आतच। बाप बेटा आची रेणो आतच। हा। से आतच करेल रे। आतच, आतच रा। ऊपर जान काई छेनी मनक्यारो। शाबास। करन? शाबास। अरे खुटी रो शेलारी ये खुटी म। हा। काही कोनी आव भिया तारी। मुठीम रा। करतानी हिते ती कमाई करला। करला। दास या बाय केरो तरसेना। आराधने रो मारो जदलामा। ए भिया। ए खुटी रो सेलारिया खुटी मा काई कोनी आव रे तारे मुठी मा। अरे मारे। तारे मुठी मा काई कोनी आव रे तारे मुठी मा। ओ, नामसंकीर्तन साधन पैसो पे। वा, वा। अन जलतील पापे या जन्मांतरीचे। शाबास। जन्मे पाप जर बाळेर विय। हाव रो। ऊ नाम लागच। लागल, लागल। तर मारो भजन कच। हा। तारो मारो दिय जदनेरो रेणो रे, चार दनेरो ठिकाणो रा। वा, वा। तारो मारो दिय जदनेरो रेणो रे। ठिकाणो रे। ए तारो मारो दिय जदनेरो रेणो रे, चार दनेरो ठिकाणो रे। जानेरो जानेरो रे। ए मनक्यारो जलम दिनो जातो ना। हा, हा। सोनेती जीवडा पीळो सदा। येरे माई विचारेती रेणो छ रे। अरे मारो दिया दादा ने अरो दिगाड़ो रे। काई मनक्यारो जलम दिनो छ तोन। सोनेती दहे पीळो छ र तार। तार। पछ येर लार विचार कर। कर। विचार करतानी वागेर छ। कर। हनु भजन केरो, भजन। केरो छ। ई तो काई छे। हा। एक एक वार देखत दे। देखत, देखत। एक एक कुक छे। हा। म तमने कुछ केरी सारू खडा खोदेर छे। छे। वो खडामा आपण पडणो लागच। हा। हा? पछ विचारेती वागन रेणो लागच चार दने जीवनेर माई। वतराज गोरी, ए पिसा करन गर्वेती मत बोला। हा, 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 बोल। ए बात बात तिजोरी करना कद ठाला। हा, भाई बोल। अरे माई सोबेती रोज रे। अरे मारो दिया दादा देव। ए पिसा करन गर्वेती मत बोला। ए बात बात तिजोरी करना कच ठाला। बोल, बोल। येरे माई सोबेती रेलो सारे। तारे माई दिए जा, जा रे। आओ। पिसा छ करतानी गर्वेती मत बोल। बाबा। पिसा छ करतानी मपणेती मत बोल। पिसा छ करन गर्वेती मत बोला। भाई बोल। बात भगवान करना कच तिजोरी ठाला। शाबास, शाबास। बीजू। हा। हिसोबेती रेणो। आवनी, आवनी। देखनी। हा। मार मोठाडी एक दसेक नकटी छ। हा। नाकच छे मार मोठाडी बराबर। म्हणजे नाक दब मेली। कोनी रच, महाराज लोकुर ज्यादा रच नी। आब नाक छे तो मार मोठाडी मार मोढापेन दन रोज सताव। हा। नी है। औ। कधी हळदी लगायन गी, कधी बाई मनक्याम बेसी, कधी वाया नातराम गी, तो नकटी नकटी केऊ करच कला म्हणा। शाबास। नाक माक मळच काई देखणी एक लागो। हा। एखादी नाक माक मळी तो लाद निकला म्हणा। आवनी, आवनी। म का केरो हिसोबेती, हिसोबेती। हा। पिसा छ करतानी काई सुंग बटा जाईबे ना। हा, हा। कोनी है? हा। ओ श्रीदेवी कंपनी नाक मळ री ती कर मार लगस पतो आहे, पछ काई मंगा दनी है कला। हा। नाक जर मंगा दिनो तो मन भी नकटी नकटी केई नी है कला कोई। तो मार मोढाप काई गो 1.5 एकर जाग, आधो एकर वेच नाकूच पण तोन म नाक दरा दूच कला। दरा दूच, दरा दूच कला। मार मोढाप आधो एकर खेत वेच नाको। केन? मन। हा, तू वारू लेल दो मारा। माप तुझे तुर्यान तुर्यान लागन लेल दो। आवनी, आवनी। लेल दो, म वटान पिसा दे दिनो। हा। अन वटान पिसा दे दिनो, मार मोढाप चलगो मुंबईन। चलेगो। मुंबईन चलगो, नाक लिया है। लिया है। अब मार मोटाडी जरा मोटपणेम कसेन जाणो। आवनी, आवनी। एक एक बाई मनक्या मोटपणी घण कर। हा, डेरिंग भारी कर। नाक लीधी तो गजब बे जाणो। आवनी, आवनी। मार मोटाडी नाक हानु प्लास्टिक नाक लगा नाकी। लगाई। हाते माई झोरी हात झल लीधी। झल लीधी। अन वटान ताणी हाटेन चली गी। चलेगी। अब हाटेन गी तो गी। वा, वा। येर काम। काम, काम। मेथीर भाजी लियायरो। लियायरो। शेपूर भाजी लियायरो। गोबीर भाजी लियायरो। गोबी लियायरो। हा, पालक लियायरो। वेंगण लियायरो। हा, टमाटा लियायरो। टमाटा लियायरो। आलू लियायरो। आलू लियायरो। हा, मूंगफली लियायरो। आचो आचो लियायरो। वा। ई काई कीधी? हा। नाक घाल लीधी। अन सुके मरचार लाईनेम चली गी। चलेगी। अब सुके मरचार लाईनेम गी तो गी। वा। ओ कोरे कन जातानी कसे नाय की करणो। आवनी। येन तो मालम नी प्लास्टिक नाक छ जको। हा। एक एक बाई मनक्या नाक नकाळे लगालो तो डेरिंग करती हिंडस। वा। आ मार मोटाडी डेरिंग करीन ओ कुंडान केरी। हा। ओ मरचान हात घाल री न ओ मरचान ऊपर वटारी। अन केरी। दादा। दादा। एकच पाव। हा। दादा। एकच काय? एकच काय? वा। अभी दादा केरो। हा। अन ओ मरचार बाप आयरो। बपारो आयरो। बपारो आयरो न मार मोट्याडीन छिकणी आयरो। वा। छिकणी आतेज मार मोट्याडी नाक जकोण कोरेर तराजू पडेरो। मत घे। कोर के लागो, दादी। एकच काय? ये काय आहे म्हणे? नाही रे दादा। हा। ते नाक होती म्हणे, ते मुंबईहून आणले ना, असं काय आणले बाबा? करतानी म कूं छू, पिसा छ करतानी डेरिंगेती मत बोल। हा। रपिया छ करतानी मपणेती मत बोल। मत, मत, मत। भगवान तिजोरी बात बात ठाल कर नाकच बे ना। हा। तमार हमार कन छ काई? वा। फक्त 4 रुपया। वा। रावण मरगो, सोनेर लंका रे रावणे कना। आहा। मेघराज पाणी भर, अग्निदेव अंगार सळगाय, वायुदेव जागा झाड, 33 कोट बंदीशाळेम कुण मेलो? वा। सोनेर लंकारो रावण मरगो। मरगो। लोक केरे शेवटी शेवटी आवडी सोनेर लंका छ रे, तसे गोर मुंडेम सोनो नाका कलागो, सोनो लाव। ला, ला। तो रावणेन सोनो कोनी मळो छो, तो तमार हमार भिस्या काईच आपणे कन छच काई बाप? वा। चार दनेरो मारो जनम। वा। चार दनेरो मारो जनम। हा, वा। गर्भ माता कर मीठो तू बोले। गर्भ माता कर मीठो तू बोले। माता कर मीठो तू बोले। माता कर मीठो तू बोले। चार दनेरो मारो जनम। बोल, बोल। चार दनेरो मारो। माता कर मीठो तू बोले। हरी। माता कर मीठो तू बोले। माता कर मीठो तू बोले। शाबास। माता कर मीठो तू बोले। अरे मुंडो दिनो सेना मीठो बोलेना। वा, वा। अरे मुंडो दिनो सेना मीठो बोलेना। वा, वा। कोनी दिनो मनक्या गाळी देना। देना। अरे मुंडेती प्रेमेती बोल। गाळी देना। ये मुंडेती आचो बोला। कोनी दिनो मनक्या गाळी देना। अरे पगे दिनो तोना पंढरी जायेन। वा, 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 बोल, बोल। अरे पग दिनो तोना धाम करेन। वा। कोनी दिनो मनक्या केनी मारेन। मारेन। कोनी दिनो मनक्या केनी मारेन। बोलेन। कोनी दिनो मनक्या केनी मारेन। हा, चार दनेरो मारो जनम। वा, वा। चार दनेरो मारो। मीठो तू बोले, माता कर मीठो तू बोले, माता कर मीठो तू बोले, माता कर मीठो तू बोले। ओ हो हो। हा, हमारे सुभाष देवीदास राठोड, दाबी तांडा, हमने खूब प्रेमानी कने ते हम दाबी तांडेम दी तीन वेळा कार्यक्रमेन सुद्धा घेतचा। इंदू समती 51 रुपया आणि हमारे वकील साहेब, ॲडव्होकेट वकील दशरथ गणपतराव राठोड, दाबी तांडा, इंदू समती सुद्धा 51 रुपयारो बहुमान, तालुका परळी, जिल्हा बीड। हा भजन लोखंडी काय? हा, लोखंडेती संगत करे रे प्राण्या, शरीरेन सोनो बणाल। म्हणजे ई लोखंड छ शरीर, लोखंड। वा। आणि संत ई पारस। हा। पण जो पारसेन जर, लोखंडेन आणि पारसेन जर एक टच वेगो, हा, तो लोखंड सोनो बण जावच। बणत, बणत, पण पारस बी लाभणो नी महाराज। हा। ला, ला, ला। ला। छेल ला। करतानी। वा। साधू संत परमात्मा कच। आवनी, आवनी। मग ही कोनी केरो? हा। पण कुणसी तरी विचारेती वागा। करतानी तारो न मारो 30 दन रेणो रे, चार दनेरो ठिकाणो रे। तारो न मारो 30 दन रेणो रे। चार दनेरो ठिकाणो रे। ए तू केरो छी बेटा बोडी मार। वा, वा। घर के हा। वा। ए घरेती ठालो भिया कुडीन बाळ। वा भाई, वा भाई, बोल। तू तो केरो छी बेटा बोडी मार। बोल, बोल। घर करेती ठालो भिया कुडीन बाळ। बोल, बोल, बोल। हवा। आज हमार परशुराम भिया कुडीन बाळ आके। हा, हा, हा। आणि घर ठालो करतानी चलो गो। वा, वा, वा। बेटा, बेटी, वा। नातीपोत, और बोडी, शाबास। और बालबच्चे आज झुररे छ। वा। कारण तू तो केरो छी बेटा बोडी मार, वा। घर करेती ठालो कुडीन तार बाळ। बोल, बोल। रे बेटी रिसा रिसेती सेत रेणो रे। ए। बेटा बोडी मार। मार। हो, तू तो केरो छी। हा। बेटा बोडी मार। मार। घर करेटी ठालो तार कुडीन बाळ। बाळ, बाळ। हा, पछ काई छ मनक्यारो? हा। पछ काई छ शरीरेरो? शाबास। पछ ईज कोनी। हा। मीठो बोलन सदा तार पिढी। वा, वा, वा। बोल, बोल। ए, मीठो बोलन सदा तार पिढी। बेटान केजी सळगान लिया बीडी। वा, वा। हा। काई केरो छू म? वा, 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 वा। मीठो बोलतानी सदा तार पिढी। हा, बरं। हा, सदा तार पिढी। अन बेटान केजी। अन बेटान केरो छी मार सारू बीडी सळगान लिया। हा। ए, मीठो बोलतानी सदा तार पिढी। वा, वा, वा। ए, बेटान केरो छी सळगान लिया बीडी। बोल, बोल। ए, हानुती सदरेनी सदर कोनी पिढी रे। ए, तारो मारो दिया जाने रो रे रो रे। ए, मीठो बोलतानी सदार तार पिढी। पिढी। पण बेटान केरो छी सळगान लिया बीडी। माहिती दी फूक मारन आवच वागडा बार। नी याडी। दादा जर बीडी दिनो छोरान, पोतो सळगान लावच न घरे बार आयेनी वला जावच। दादा एक मारच। वजी डावच न वला जावच। आजू एक मेलच। दादा एक मारच, तू का लारो कोनी केन? वलान का लारो छी? तू वलान का लारो, छोरा जावच। दी वेळेस मार खालच वागडा। हानू सळगेनी कच। वतच अन वत शिकच। हा, हा, वत सळगावच। सळगावच। बार आयेन देखू तो आजू सोचच की वला जावच बाकर। वला जावच। माई, माई दी फूक मारलास। प, प। पक फूक मारलास। हा। अन दादान लान दादा, दादान कू दादा। किदे मग काने माईन धोडो काढो। पण दादा खुश, मार पोतो काई हुशियार छ रे। एक नंबर बेटा। तू तार काने माईन धोडो काढेची तो मार इस्टेटेर तक धोडो करन राख कर नाकीची। उस डोकरा मरगो। हा। उस डोकरा मरगो न डोकरी रोरी। रोरी। अब डोकरी, अब खतेसी मनक्या कनाई मर जावच। हा। खतेसी मनक्या बचच के। ए, अनु गमत रे। बाई मनक्या जर खतेसी दी वही कनाई मर जावच। अरे, तोन चिमणी लगान ढोंडी आहे बेटे जुगो। पण तांडो आचो छ। आचो केस। पहिली म्हणा आयचा आपण। आचो केसच मत। उत्तम बापून आम्ही परिश्रम से कार्यक्रम कर घ्यायचा। सेकंड लुटन झल्ले के खाली तमा तांडो रे गोस। सुधरे रे ती का। आमच्या जगो तो केव्हा लागे नी। का केरो छू म? का? तांडो आचोच। एक नंबर। एक नंबर। तांडो आचोच। हा, आचोच, नानक्याचोच, पण मस्तच। मस्तच। आचो केस मत। कसे? हांग वत्तळ महाराज हातेती वटायन लगाडस। ढोलक्यावाळो परेशान, केवढी हांगेन जाऊ करत। काही के देवा बिचारे। ए, हा। हानू छेनी? गडबड करना की थांब। मग का केरो छू? हा। नानकीस वात हार जागी। कनी? खतेसी मनक्या जर रिदो नी। आवनी, आवनी। अनु मरो तरी बी खतेतीच रच। हा। डोकरा मरगो। वा, वा। बीडी सळगा सळगा फुकारा फुकारा मरगो। हा। अन डोकरी वाना वाना, वाना वाना ढावलो करून रोयरो। रोरी, रोरी। अन वो तांडेम जुगोल PSI बेर गाडी आयरो। आयरो। अन डोकरी आप कोणतान रोरी, डोपेर दन कोई छे। कोई छे। अन ओर गाडी होते ना, ओर घरे मुने आंगेन गाडी जायरो अन डोकरी रोयरो। हा, अन डोकरान मरण 2-3 दन वेरो। अन डोकरान मरण 2-3 दन वेरो। हा। अब कोई लोक आवच ना डोकरी रोव। रोव, रोव। तो हर दादा आवच ना रोव। रोव। ओत गाडी आयरो। आयरो। अन डोकरी केरो। केरो। साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा रे। पोलीस आंग गो। अन लार गाडी लिदो। अन ड्रायव्हरेन को, ड्रायव्हरेन। हा। राजाराम। थोडा लार ला। लार ल कला गाडी। हा। डोकरी साहेबा, साहेबाच केरी कला लार ला। आवडी, आवडी। पोलीस उतरो। उतरो। अन वजी डोकरी केरी। हा। साहेबा। शाबास। मारो ज्ञानी साहेबा रे। पोलीस वाटो मन काही शेजारी भाई। हा। पोलीस उठो। अन ड्रायव्हरेन को मन खूप शेजारी केला। मन खूपच शेजारी केला। देख रे, मन खूप शेजारी सचिन केला। वटान। हा। 500 नोट काढो। काढो हरगार। डोकरी अनु घुंगटो लेमेली जको पोलीस वटा हातेन दे दिदो। देना को गचकेल लेलदी डोकरी। डोकरीन वाटो म अतरा ढावलो किदी, कोईच कोनी दिने, पण येन गीत खूप आवडरोच काय को मार ढावलो कला। वाह। मार ढावलो भकम आवडरोच काय को बाई कला, एन 500 रुपया दे दिनो। हा। अब डोकरी दसेक दमेत लीदी जको वटान लीदी, पछ कु केरी। हा। साहेबा, मारो गाडीमा हिंडे वाळो साहेबा। तो मार पोलीसेन वाटो। हा। डोकरी गाडी बी हिंडे वाळो केरी छ कला। मत झुक लागो। मत झुक लागो। हा। वटान ताणी 500 500 2000 काढो। हा। अन वटान डोकरीन दे दिनो। डोकरी गच के लेलदी। डोकरी केरी, मार डावलो खूप आवडरोच काय। हा, घर बेटू कमाई वेरीच केलागो। घर बेटू कमाई वेरी, उजी डोकरी केरी। हा। साहेबा। वा, वा। मोटर गाडी फरेवाळो। वा। कधीतरी जायवाळो। वा। टोंडो टोंडो हिंडेवाळो ज्ञानी साहेब। बारे। दम पोलीस कन पिसा से खुटगे, वटान 5 ग्रामेर विटी। हा। वटान विटी काढन डोकरीन झलाद दे। देनाको। डोकरी वजी बंद करी कोनी, डोकरी वाटो सोनो मळरोच, चांदी मळी, पहिलीच वार कलावा। हा। डोकरी वजी केरी, साहेबा, मारो ज्ञानी साहेबा रे। वो ते एक डोकरा बेटो तो। हा। पोलीस वो डोकरा कन चलो गो, दादा। हा। अरे, वा। तवापासून मी आलो, तवापासून साहेबा, साहेबा म्हणायली, म्हणजे म्हणायली म्हणी। हा, मग जनाराई चिकला। जनाराई तू साहेबा, साहेबा केरीच कला, 5-6 हजार दे दिनो, 5 ग्रामेर विटी दे दिनो, नेमका साहेबा काईच कला येरो। वा। दादा, तसं साहेबा नाही म्हणी। हा। आमच्या समाजात नवरा मेले तर बाई साहेबा, साहेबा करून। वा। बाप मरो कला। हा। अब डोकरी काई दिये भाकला विटी। ए, डोकरी गच्च कोसा बांधली दिनी। डोकरी विटी काई दिये। ते तसं नाही म्हणी, आमच्या समाजात साहेबा, साहेबा माटीला म्हणते म्हणे। हा। आणि तुम्ही कसं विटी दिल्या म्हणे त्या? हा नी। त्याचा मालक मेला म्हणे, 2-3 दिवस झालं म्हणे। त्याचं मालक मेलं म्हणे, 3 दिवस झालं म्हणे। हा। त्याचं मालिकचं आठवण आलं तरच ते साहेबा, साहेबा करते म्हणे। हा, मी काय देत नव्हतो का म्हणे? हा, तुला कुठून शिरायली म्हणे ते? हा। पोलीस के दिनो, आप घर गो तांडरी मारच के लागो। हा। विटी कधी मेल्या करन कचच के लागो। वा, वा। डोकरा, पोलीस आया, डोकरी केरी। हा। याडी, रो मत, गच्ची बेस। हा। डोकरी को, साहेब। माय गजब, गजब, गजब बेस। हा। डोकरी गजब बेसगी। एक लोटा पाणी लादनो पीलदी। वा। पोलीस देर केरो म्हणी विटी दिया क्या? हा। डोकरी कसा बांधत आणि कसं खसवले नाही, कसं दियो। हा, पोलीस केरो, माय। ते। हा। ते। डोकरी केली काय? ई कसा फेट्या डोळेम घाल दिनी नी। हा। वटान ताणी फेट्या हाणो, हाणीच घाल दिनी। हा। पोलीस केरो माय। ऐ। ते। ते। डोकरी के, साहेबा। डोकरी केरी, साहेबा। नाही ते। ते। 2000। हे घ्या म्हणे। हा। नाही, नाही, नाही। ते राहू दे म्हणे ते। ते। डोकरी केरी, ते गेले म्हणे, कुठून काय नाही मला माहीतच नाही म्हणे। वा। भांडी हुशार। हा। हुशार आहे माई 5000 लोक किती किती। हाव नी, हाव। कारण म केरो छू तमार पिढीन जर सदारे रवी तो तमार हातेम छ। वा, वा। म काही महाराज छेनी। हा, हा। अन म मोटो महाराज छेनी। छे, छे। अन मन महाराज बी केर छेनी। पछ काही भीक मांग्या का काही? काही का? हनुमत कवी जू। हा। म का? हा। ई भजन बोलरो छू कशी सारू? कसे सारू? ई भजन म लखमेलो डायरी करतानी तमार मुंड्यांग काढो, म्हणजे काही पिढी सुधारेरी वात छ। हाव नी, हाव नी। आची भजन, भजन तो बोलेलच। हा। करतानी हिरा सरीको जलम सरे तोर। ए भिया। बोल, बोल। हिरा सरीको जलम सुंदर। वा, वा, वा। ए नरदेह, नरदेहेरो विचार कर रे वांदर। बोल, बोल। हनुरा। ए साधु संतेरे संगते मारे सर। रो ठिकाणो रे। साधन मारो तीस जण रे। रो ठिकाणो रे। ए हिरा सरीको जलम रे सुंदर। बोल, बोल। ए नरदेहेरो विचार कर वांदर। वा, वा, हनुमान। साधु संतेरे संगते मरे सरे। चार धनेरो ठिकाणो रे। चारो नवारो दियस धनेरो रे। चार धनेरो ठिकाणो रे। ए पारुबाई मार ढावले मारोरी। वा, वा। ए सोने सरीक वेतो ओरो पती। बोल, बोल, हवा। ए रोती रोती ढावले म केरी। वा, वा, वा। कुकाई छोडगो, छोडगो जग जेठी। बोल, बोल। हमार पारुबाई परसराम राठोड। वा, वा। इंदुन हमारो मालकदार कनाय भगवान करतानी 100 रुपया बहुमान दिनी हमने भजनेम। वा, वा, वा। 100 रुपया बहुमान। वा, वा। हा। वा, वा। ए दासया केरो परोटी वाळो। बोल, बोल। ए सेवा भायाती गोरमाटी मनखाओ टाळो। वा, वा। हात जोडन अरदास करू सेना रे, जाणो धनेरो। निकालो रे। ए मारो रे मारो, दिल धनेरो रे। निकालो रे। आओ। करतानी प्यारे भाई, टाइमेरो बंधन छ। अब हमारे उत्तम जी महाराज बोलिए, बाद में हमारे महादू महाराज बोलिए, जो सीरियल नंबर 6 न दो, हिंदूर कार्यक्रम परबाती 2-3 लगस बोलिया और काई छेनी। हमारे सुभाष देवीदास राठोड डाबी तांडा इंदूर सामती हमनेन 50 रुपयारो बहुमान छ। और भजन रेगो छ साधुर संगतेम जायेर, म बादेर फेरी बोलू छु, हाँ। करतानी मार टाइम वेगो। जय सेवालाल। हमारे रुद्रा सचिन राठोड इंदूर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान, जेर बदल धन्यवाद। हाँ, हमारे गोपीनाथ शंकर राठोड 21 रुपया। हाँ, दत्ता लक्ष्मण चव्हाणे सामती 11 रुपया, करण लक्ष्मण चव्हाणे सामती 11 रुपया, गिरजाबाई सुदाम, बराबर छ? सुधराम, सिद्धराम, हाँ, गिरजाबाई सिद्धराम चव्हाणे सामती 11 रुपया, लिमराज देवीदास पवार सामती 21 रुपया, धोंडाबाई उद्धव पवार सामती 11 रुपया, अनिल उत्तम पवार सामती 11 रुपया, एकनाथ उत्तम पवार सामती 11 रुपया, शंकर लिंबाजी पवार सामती 11 रुपया, प्रताप वैजनाथ राठोडे सामती 11 रुपया, सुभाष हरिभाऊ राठोडे सामती 11।